इन्होंने मेरे को कुछ नहीं कहा, आपको लगता होगा इन्होंने भड़काया मेरे को। भड़कावा में बाकी छोड़ी है, तो थे चाल र आयगा ना रावण बणर म्हारे ऊपर तो। नहीं, नहीं, रावण की कोई बात नहीं है, मैं आपसे बात करने की कोशिश कर रही हूँ। इन्होंने मेरे को फोन पे देख, मैं बात कर ली, मती बात कर, मैं न तो ज्यादा बात जाणूं, न मने ज्यादा बात आवे, मने तो ढांडा को गोबर गेरबो आवे, जको मैं गेरूं भाई, मैं रोटी भी दूं टाइम टाइम पर, म्हारूं यूं बेसी कीं कोनी वे। करूं भाई, हाथ अर पग मेरा तो सही दुखे है। सारे, सारे दर्द गो सारे। क्यों वो गलड गाजो भी रे नहीं, इससे भी ज्यादा हो रही है मेरे तो दर्द। बहुत दर्द हो रही है मेरे तो। से क्यों दुखा लागो भाई, देखां नी बींदणी तीन तो हेलो मारूं, चाय तो बणार पा दे गुटक्यो तो। थोड़ी होशियारी आ जाए, ये मांय नी है। ए बींदणी, ओ बींदणी। कांई है? ये बाली, ये बटका सा के भरी है, सूल बतलाऊं जणा। ए चाय को गुटक्यो तो ल्या दे। थाके तो लाग रही है बटका की, म्हारो थाको काम है ना, ओ ई बस के मांय कोनी आ थाने सारे दिन, दिन के मांय के एक चाय चाईजे, थाने मैं पांच बार पा दी, कां छह बार पा दी। ओ ढांडा कनो म्हारे तो तलडो तलडो सूरे सारे दिन, कत्ता बांध में लियाओ ढांडा। दूध काढो और गोबर उठाओ और फलाण करो, बस थाने दिन में 60 बार चाय चाईजे, कोनी बणीजे म्हारो सारे दिन चाय। पा दूं चाय सी थाने बार में। ये कियां करो, ये यां बटका सा कियां भरो? ये सूल भी बतलाऊं नी आराम सूं। तना सीधो घोरा लेने चोटी में बटको भरे। ए बेटी की बाप्यो, चोटी में बटका क्यों भरो? कोई धन तो मांग्यो कोनी, चाय को पाणी मांगूं। तो सारा दिन खोरचो करूं जा, वो तो पीऊं ही टेम के ऊपर। 5 बजे लागी। चाय को बेरो पड़सी देवर जिठाणियां ने, जणा इयां कैसी देख, सासू बहुआं के बणे ई कोनी, कियां कियां करे है दोन्यूं जणी। जणा डरती बयां जोर सूं भी कोनी कहणू चाहूं। अर तड़के ऐ ही बात बणा लेसी, के होरी तो सागेड़ी हां के मांय। जणा डरती बयां खूं कोनी कोई नी। भाई बेरो पड़ जाई जणा कैसी भाई ये दे सासू बहू लड़े। जणा डरती बयां छोरियां बेई कहूं भी कोनी चाहूं। भाई आज रोळा कछुआ तड़के आडी तो ऐ ही आसी, पण के करूं भाई। देखणी पड़सी, नीची खींचणी पड़सी आपां ने तो। बहुआं के आगे तो बहुत होणो पड़सी। जबान क्या फोन कीको आयो है? हेलो। हेलो। धोक मम्मी। हाँ बेटा, जीता रहो, सुख पाओ। क्या कर रहे हो? बेटा, बाहर बैठी हूँ। बाहर बैठे हो? हाँ। बारिश नहीं हो रही क्या आपके? नहीं बेटा, मुझे दिए। और भाभी जी क्या कर रहे हैं? तो बेटा, क्या बताऊँ भाभी को, भाभी मुझे बहुत डांट पिलाती है मेरे को। क्यों? क्यों का तो क्या मतलब है? फिर भी तो कोई तो बात होगी ना, आपको ऐसे कैसे डांटती है भाभी? तो बेटा क्या बताऊं, जमी जगह जोर की, मेरा जोर हट गया। तो भाई बहुआं का जोर बहुत ठाडा हो गया, तो क्या बताऊं। ऐसे कैसे जोर हट गया? हट गया बेटा अपना तो, मुझे अपना में जोर जार कुछ नहीं है, बहुआं का जोर हो गया अब। नहीं, नहीं, ऐसा कुछ भी नहीं है। मैं आती हूँ, फिर मैं बात करती हूँ भाभी से। ऐसे कैसे आपसे हर कैसे बात कर सकती हूँ? बेटा करना है ने, तो मुझे आप प्रेम से ही बोलना। अच्छा। नहीं, आपको भी भिड़ जाएगी भाभी। क्यों, ऐसा क्या कर दिया तो आपने? ये आजकल की दुनिया है बेटा, क्या बताऊं, समझ नहीं बैठती है। फिर भी तो चलो, मैं आके बात करती हूँ फिर उनसे। हाँ, तो प्रेम से ही बतलाना बेटा। वरना क्या करेंगी वो? नहीं तो बेटा क्या करेगी, तो आपको भी मुझे बेरा पड़ जाएगा, क्या करेगा तो बेटा, इधर तो बैठवा भी नहीं देगी। ऐसे कैसे नहीं बैठने देंगी? मैं बता दूंगा। मेरा घर नहीं है क्या वो? ए बेटा, घर तो हा तो हा जद हा, अब नहीं है तेरा घर। अब लड़कों का हो गया, बहुआं का हो गया, मुझे अपना घर नहीं है। नहीं, नहीं मम्मी, मैं आके करती हूँ ना उनसे बात। तो भाई बेटा आ जाओ। इतना डरते क्यों हो आप भाभी से? सबको न लागते हैं डर तो, बहू को सबको न लागते बेटा डर है। बेटा पहली तो मेरी सास तो नहीं डरती मेरे से ऐसे। बेटा डरती तो हम भी नहीं, पर अब डरे लगी। ऐसा क्या हो गया? बेटा क्या बताऊं? हाँ बेटे, मैं फोन काटती हूँ। क्यों? बेटे तेरी भाभी मुझकी सुन रही है। अच्छा, इतना डर हो गया? हाँ बेटा, झुक झुक के देखती है। अच्छा। हाँ, और मुझे देखती है, कौन बोलती है, कौन नहीं बोलती है। बेटा, मेरे को तो घेरे को सो डर लगते हैं। क्यों, ऐसा क्या है तो? अरे बेटा, क्या नहीं है, ये आजकल का जमाना था। तो मुझे आपको मत डर लगते हैं। बहू आती है ना, तो बहू आपकी आँख काटती है। अरे, बहू तो मैं भी गई थी। अरे, तो बहू तो मैं भी आई थी। हैं, तो अब क्या हो गया फिर? तो अब तो डर लगते हैं, तो हम तो नीचे न गुद्दी कर लेना, बहू देखते ना तो नीचे न गुद्दी कर लेना। मैं कर लूं? हम करे। हाँ, आप कर लेना, मैं तो नहीं करती नीची गर्दन किसी के सामने। ये तो बेटा किसी के सामने तो हम भी नहीं करते, पर अब करनी पड़ेगी। तो बेटा मुझे तू टाबर है हाल। अच्छा। हाँ, मैं पहली तो आई जद मैं भी ऐसी आई, बहू आई, फिर लड़का लड़की पाल पूल के बड़ा करया, तो फिर मैं माँ बनी, फिर मैं सास बनी, फिर मैं दादी बनी। तो बेटा मुझे अब तो डर लगना ही है। तो अब तो दादी बन के आप फिर से बच्चे बन गए, डर रहे हो तो। बहुत डरते हैं अब तो। चलो ठीक है मम्मी, मैं आके देखती हूँ फिर क्या हाँ, आ जाओ बेटा, आ जाओ। ठीक है, मैं आती हूँ। मुझे आ जाओ। ओके। आज आ रही है हमारी बेटी, आज बेरो पड़सी इने। हाँ, भाभी है कि जोर की है जको इन लत्ता लेसी, कहसी म्हाली मामा आ रा कयां करी तू। अब बेरो पड़सी म्हाली बहू ने भी, अब मेरे में ही करेड़ी है। पण अब देखसी जणा, अब बेसी बाई, देख आपां बाई, पण बाई को कोई भरोसो कोनी है। छोरी का नंदला दे ले ये बाई, यही है बा। ये ज्ञान करबा के लाग रिया हो। कणा? लाग रिया हो ना, ये फटकार दे दे, कोई बेटी आवे ना, ना आवे के थांकालो। कुण कहे बेटी आवे, मैं तो ढांडा कान देखूं। ढांडा कान के देखो, तो धमकियां देबा के लाग रिया हो, म्हाली बेटी आवे, म्हाली बेटी आवे, आती हुई बेटी आवे तो तेरे बेटी आवे। तेरे बेटी आवे तो तू कोनी करे के? मैं तो ये थांकाले ना कोनी करूं, ये बटका कोनी करूं कोई के, म्हाली बेटी आवे, म्हाली बेटी से क्या मैं जावां, म्हाला गांव जावां नहीं। तू तो वो, थे भी जाओ थांकाला गांव। तू तो वो कालदार सांप है जो दूबड़ी में ये चले। हाँ, भी ये फिर फिर मेरी नहीं रखे। नहीं तो राखी सु तो दिन हाँ। राखसी कुण मन राख। पण मैं तो दिन पास मेरा ढांडा में करूं हूँ। हाँ, तो करनो ही पड़े, तो ढांडा कमाए तो रोटियां तो खानी पड़सी, कमार खानो पड़सी, बैठे बैठे कोई निकाले कोई। बैठे बैठे तो घाले कुण, मेरा बेटा घालसी। हाँ, तो जा खा लियो तो जा, मने क्या परेशान करो, चाय ले। मैं तने परेशान तो कणा करूं, घरां बींदणी हो जकी तो चाय भी मंगावे, रोटी भी मंगावे और पग भी दबावे। मारो तो कोन दी जाए तेरी सारा दिन, मेरो तो खुद का थाऊं ज्यादा दुखे। चोखो तू तो सुती रह। हाँ, सुती रह। एसी के मायने। मैं आऊं तेरा झोला देबा ने। मैं तो तेरी कमाई, बड़ी तेरे कन कमाई का हाल। आबा दे मेरी छोरी ने आज, छोरी ने भी आबा दे और छोरा ने भी कहसूं। काम कोनी हुवे, काम को के कोनी हुवे, कर ले हूँ। हाँ, थाली, थाली छरी, थाली छरी, थाली छरी तो घणी खाई दी। आऊं, आऊं, बांधसूं, आऊं, घालसूं, तम जाओ। म्हाली छोरी है ने, जकी बम्बई रहे, या थाली ने या गोबर गेरती नहीं कोनी फिरे। म्हाली छोरी तो ऐश करे बैठी। ए, यां को सांतरो मकान है। अरे, यां का सांतरा कर राख्या है मैं तो। पण काई करूं? आखती की। कहाँ होंगे मम्मी, भाभी जी दिखाई नहीं दे रहे। ओहो मम्मी, बैठे हो आप तो? हाँ बेटा, बैठी हूँ। जीतो रो बेटा, सुहाग भाग थारो बण्यो रो बेटा। बाहर कैसे बैठे हो आप? अरे बेटा, बाड़ में बैठी हूँ। तो अंदर ही एसी है ना? बेटा, एसी है, पण एसी मेरे गैस भरे है। हाँ। जणा बाहर न बैठी हूँ। मच्छर नहीं है क्या यहाँ पे? मच्छर माच्छर कुछ ही कोनी बेटा, दवाई छिड़का दूँ। अच्छा, चलो अंदर ही चलते हैं। नहीं बेटा, बोजां की छाया में के मायने बहुत चोखा लागे, बाग सो है दे बेटा। और भाभी क्या कर रहे हैं? बेटा, मने तो कोनी बेरो। क्यों? कोनी बेरो बेटा। घर पे नहीं है क्या? घर पर ही होसी, मैं तो बेटा माय गई ही कोनी आज। हाँ मम्मी, तो आप क्या बता रहे थे फोन पे? बेटा, फोन पर मैं तो तने या कही, को बेटा तू आजा दो दिन। जको इन्हें थोड़ी समझा जा, और आ जाए बेटा, आ जा मेरे दो दिन सारो जाए। नहीं, समझना समझाना क्या है तो? तो बेटा, अब काई करूं तो बा कोनी काम धंधो कोनी करे बेटा, मेरो क्या हुआ तो काम? तो काम तो उन्हीं का है। तो बेटा उन्हीं का है, पण बा करे ही कोनी। क्यों नहीं करते? तो वजह क्या, आप पूछते हैं उनको बैठा के? बेटा मैं के बूझूं, बा मेरे कन्ने ही कोनी आवे। बोलते हैं क्या वो आपको कुछ, या फिर ऐसे ही मतलब मुंह फुला के घूमते ही हैं? मेरा बेटा मुंडो के फुलाड़ो राखे, न तो चाय पावे। अर खूं जणा घेराले ने सिर में बटको भरे। अर मेरा बेटा रे, बा तो उन्ने की निकल उन्ने चली जा, उन्ने निकल उन्ने चली जा। मेरा बेटा ये कानी कोनी देखे भाई, आ माँ जीवे के मर गई। चाय पानी भी नहीं पूछते आपको? कुछ ही नहीं पूछे बेटा। खाना पीना? अरे मेरा बेटा, मैं तो कणा तो मंडक्यो पो ल्यूं और कणा ठंडी सेली पड़ी रह जा, बा उठार खा ल्यूं। ठंडा खाना खाते हो आप? तो आप तो पछे मोड़े पोवे। अच्छा। जा आपकी खा ले रे, मौज महाराज की, छोरा हो जा बीं दे दे। लेट तो जानबूझ के बनाते होंगे कि आप बना के खा लो पहले। हाँ, यही करे बेटा, अपने अब के करूं। अच्छा। अब मेरा बेटा, अब कठे ताती रोटी बनी। और सामने भी बोलते हैं क्या आपके? घणी बोलते हैं मेरा बेटा, पण मैं तो नीची नाड़ कर निकल जाऊं। अच्छा, इतनी हिम्मत है उनकी? हाँ, यहाँ होले सी बतलाऊं। वे बेटा, थोड़ो पानी घाल दे, जको नहा ल्यूं जू। जका आपका टूटगा के, आपका बळगा के, या बेटा कोनी डटे, मैं तो कोनी खूं, कोनी बेटा। गंदे तरीके से बात करती हैं आपसे। मैं तो बेटा अब क्यों कोनी खूं। भैया कुछ नहीं बोलते क्या उनको? आपने बोला तो है क्या भैया को? बोली। डरे। अच्छा, डरते हैं भैया भी? हाँ। ओहो हो। आंख्यां काढ़े है। अच्छा, अच्छा। चलो माँ, मैं करती हूँ उनसे बात, बुला के पूछें तो सही वजह क्या है। हाँ, बोल ले बेटा। भाभी जी, भाभी जी, भाभी जी, भाभी जी। कुण बोले है? एक बार आना तो इधर। अरे, लियो। कण सी आया थे? अभी आई हूँ मैं तो, जस्ट ही। अच्छा, अच्छा। आप कुछ पानी वानी भी नहीं लेके आए? अचानक ही? हाँ, अचानक ही। ऐसे ही मम्मी से बात हो रही थी तो मम्मी बोले आ जाओ, आए हुए हो तो। अच्छा। तो क्या चल रहा है? कांई चाल रही है? मम्मी को परेशान कर रहे हो आप। अरे म्हाने कुण परेशान करे, म्हाने कोई करे ना, कुण की दिन म्हाने परेशान करे? चाय पानी भी नहीं पूछते हो, खाना वाना भी नहीं पूछते हो इनको। मैं तो ने दिन का मैं छह-सात बार चाय पाऊँ, कुण कहे कोनी पाऊँ चाय? माँ झूठ थोड़ी बोल रहे हैं। मने कांई ठा, माँ को माँ जाणे, थे जाणो, थे झूठ बोलो, माँ बोले, मने कांई बेरो कुण बोले थामूं झूठ। आपको प्रॉब्लम क्या है भाभी? मेरे को, मने तो कोई की प्रॉब्लम कोनी स्याणी, मैं तो है ना जको सागेड़ी रोटी दूं और सागेड़ी चाय दूं, बूझ थारी माँ ने। गले क्यों पड़ रहे हो तो आप? मैं गले कठे पड़ रही हूँ भाई, तू गले पड़बा ने तो तू आएगी खड़ी चाली चाली, कम से कम ये देख के तो सुनो, कत्ती मोटी ताजी हो रही है, म्हारी रोटी के पाछे हो रही है, कोई नहीं सूख जाती, कोई नहीं काम। अच्छा? हाँ। तो खाना तो इनको आपने आके ही दिया होगा, पहले तो भूखी सोती होंगी। भूखी की बात कोनी, आज मने साल 20-30 होगा रहता माँ के कने। अच्छा। है माँ, मैं रोटी कोनी दूंगा थने? इनको क्या डरा रहे हो तो आप मेरे से? मैं तो कोई नहीं कोनी डराऊं। आप मेरे से करो ना बात, इनको क्यों डरा रहे हो, इनको क्या आंखें दिखा रहे हो आप? मैं भाई थार सूं बात करूं तो म्हार सूं बड़ी छोटी है, आधी छोटी है, मने कांई ज्ञान देसी तू? अच्छा, तो ज्ञान तो मेरे पास नहीं है, लेकिन आपका जो कानून कायदा कहता है कि बहू को जिस तरीके से रहना चाहिए, तो बस बिसो ही रखूं तो मकसी भी रखूं कोनी। तो थाने तो काटा कांई कांई बताओला, कांई कांई भरला, तो माँ बेटे की सगळी दुनिया में आदत हुआ जो एक दूसरा का मायने भड़काबो करे बस। अरे, इन्होंने मेरे को कुछ नहीं कहा, आपको लगता होगा इन्होंने भड़काया मेरे को। भड़कावा में बाकी छोड़ी है, तो थे चाल आएगा ना रावण बणर म्हारे उपरांत तो। नहीं, नहीं, रावण की कोई बात नहीं है, मैं आपसे बात करने की कोशिश कर रही हूँ। इन्होंने मेरे को फोन पे देख, मैं बात कर ली, मती बात करसूं, मैं न तो ज्यादा बात जाणूं, अर न मने ज्यादा बात आवे, मने तो ढंडा को गोबर गेरबो आवे, जको मैं गेरूं भाई, मैं रोटी भी दूं टाइम टाइम पर, म्हारो यूं बेसिक। आप रोटियां दे रहे हो इनको? या ये दे रही हैं आपको? ए दे रही है मने रोटी, हैं? माचा में सुता सुता। बनाने से हो गया क्या? नहीं, माचा में सुते सुते नहीं, बनाने से सब हो गया क्या? बनाने क्यों तो कमाओ कोनी तो रोटी तो मैं ही बनाऊं, उसे क्यों मैं ही करूं? एक से दिन जाए खेत कमा जाए के। इनका बेटा भी नहीं है, इनका घर भी नहीं है, बस सारा आप ही हो गया। ये मैं इयां कोनी कह रही, लेकिन मैं अन रोटी बना तो मैं ही दूं, मने गाल नहीं पड़े। अच्छा। जब मैं अन रोटी दूं टाइम पर, पूछो ध्यान। अच्छा। हाँ। तो आपने तो इनको जानवर ही समझ लिया बस। जानवर कोनी, माँ की मिनखां ऊं ज्यादा इज्जत कर रही हूँ, पूछ ले चाहे, मने अत्तो ही ओसाण आवे जको मारे कन्ने बैठबा ने मने टाइम कोनी मिले भाई, मारे थारा ज्यादा बिजी रहूं, थे तो बठे बम्बई के मांय फ्लैटां के मांकर बैठे बैठे देखबो करो, माकर ढांडा देख जे कत्ता है। अच्छा। हाँ, काम माके बोलो है, थे तो ड्यूटी करे और पाछा जाओ, माके कालो काम तो वो कहीं अलग से तो लेके आए नहीं, पहले यही तो रखते थे वो। गाय भैंस जो भी है, ये भी तो करते थे उनका काम। ए करता, जनाड़े करता, ए आप वाली दादी की भी सासू की सेवा करी, ने बीसों में सुहाई कर रिया, कम कोनी कर रिया भाई, मारो मुंड पड़े मना करे, मारो मातो मना खा ज्यादा। चलो तो फिर मैं माँ को लेके जाऊँ? क्यों ले जाए माँ के मारने? माँ खड़ा घर ऐसी चोखी लागसी, था खड़ा घर चोखी लागसी माँ। अच्छी वहाँ लगेगी जहाँ इनकी सेवा हो। सेवा को कोई मतलब कोनी, सेवा मैं कर रही हाँ। नहीं, आपके तो काम बहुत है। सासू ससुरा कोनी के थारे? मैं तो उनकी सेवा करती हूँ। अच्छा, बाकी सेवा कर रही है, ज्यादा ही कर रही दिखी क्यों बाकी? हाँ। हाँ भाई। तो मैं इनको साथ ले जाऊँ फिर? क्यों ले जाए? सागे मने बूझ लिया जैसे ये क्यों ले जाए माँ ने सागे? क्या पूछना है आपको? आप तो बात करने के लिए बात मैं कर रही हूँ और मैं हिसाब राखसी, रोटी मारा घर ही खासी जा चोखी लागसी, दूसरी जगह चोखी को लागे, समझा ना? चलो माँ, आप चलो मेरे साथ। मैं कोनी ले जावा दूं माँ ने, माँ बिना पूछे टुड़का ने। चलो, चलो, नहीं, आपने तो भैया को भी अपने पक्ष में कर लिया। मैं पक्ष में कोनी, बैठ जाओ। बस रहने दो। बैठ जाओ। नहीं, इनकी दशा खराब मत करो आप। नहीं, बैठ जाओ। चलो। भाई, बिन मार पग उठा मत ले जाजे। चलो माँ, फिर आराम करो आप, है ना, मैं चेंज करके आती हूँ। मन तो लग जाएगा ना आपका यहाँ पे? बेटा, कणा कर लिया तूतरा? ये तो बहुत पहले ही कर लिए थे। बहुत जोरदार बनाया है बेटा। आप आराम करो, मैं चेंज करके आती हूँ ना। मन लग जाएगा ना आपका? और लग जैसी बेटा। ठीक है, फिर। बेगी आ जाई बेटा। ठीक है। अरे माँ, ये क्या, ये सोने का थोड़ी है, उठो आप। तो क्या है वो? बैठने के लिए ये, अंदर चल के सो, फिर सोना है तो। अरे बाण क्या हो, बैठबा को हो गया? हाँ, सोने के लिए थोड़ी है ये। उठो आप, उठो यहाँ से। ए मेरी बेटी, मैं तो हमको सोबा को है वो। नहीं, नहीं, बैठने के लिए है ये सिर्फ। हैं? क्या है ये, माँ को कोई नॉलेज नहीं है, हर चीज ही हर कहीं पे रख देते हैं। ये चप्पल यहाँ तक लेके आ गए। गांव में जो लोग रहते हैं ना, उनको मतलब तरीका नहीं है किसी भी चीज का। अरे माँ, क्या कर रहे हो? बेटा, अठीन जाऊं ने। मैं साफ सफाई कर रही हूँ, आप गीले में ही आ गए, मैं पोछा लगा रही थी यहाँ पे। ए बेटा, के है तो आके मेरे पगां के के लग रहे है, क्यां का मां लगावे तू पोछा? आपको वहां पे बैठाया था मैंने, बैठ जाओ वहां पे वापस। परेशान मत किया करो एक तो आप। ए बेटा, ये अरे तो वहां पे बैठ जाओ ना। ए बेटा, आता दिखा तो म्हाली भुई कोनी देती मेरे। ए बाई, ओ बाई, ए हमारी कठीन गई बाई, ए ओ बाई, बाई। क्या है माँ? ए बावली, कतई मार लिया। तो आपको तो काम ही यही है, सारा दिन बस बाई, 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 बाई। पोछा लगा के आई हूँ मैं। क्यों आवाज लगा रहे थे? क्या है अबे? बेटा, थोड़ी सी चाय बना दियो, मेरे चाय की इच्छा हो री। माँ, सुबह से तीन बार चाय पी चुके हो। गाय भैंस घर पे नहीं है यहाँ पे, दूध बाहर से आता है। ए तो बेटा, तो मैं तो दिन के दो बार पी रा, भत्यारा तो पीऊँ ही हूँ। पूरा दिन में दो चाय बनाती हूँ मैं, ऐसे तो खर्चा ही बढ़ जाएगा इतना तो। ए तो बेटा, चाय बना के रही हो जाए भाई। माँ, आप आराम से बैठे रहो, मेरे को परेशान मत करो। के चाय ही भाई, न तो आपणा तो घर ही चोखा, आपणे घरां ही पड़ी रेवां तो बिकने ठरका खाबो करती तो ही आराम पाती मैं तो। मेरे घरां तो बैठी रहती, अब मैं तो कोई दिन में कोनी बैठे जास्यूं, तो बाकसी खाई के बेटी कन फलका। अरे ठ्यास्यूं जना, आ बेटी मैं तो टूटेड़ा ने और तोड़ गई छी। मैं तो आई सटाबा के खोडा में। अर आ सपा तोड़ गई छी। आ बेटी तो भी भूखी मरण नी सरी। बिकना तो कोई कहतो तो कोनी भाई, सासू कोई तो ले दुनिया ही और कसी कसी बेटी कन गई, भागी भागी बेटी कन खाई आई फलका। आ बेटी वालो ललो और को मेरे तो नाती तो ही चोखो ही मन के बेरो ही मन बुला ले जाए ली। ओ बेटा। क्या है माँ? ए बेटा, नाश्तो थोड़ो। नाश्तो माँ मेरा उसी दिन हो गया था जिस दिन मैं आपको लेके आई थी इस घर में। नाश्तो, नाश्तो हो रही है। क्या चाहते हो आप मेरे से, बताओ तो। ए बेटा, मैं तेरे कने के चाहवा ही, तू ही तो ल्याई। क्यों मैं तेरी सेवा करसूं, तेरा एड़ा करसूं। माँ, मेरे को पता नहीं था आप परेशान नहीं हो, आप परेशान करते हो लोगों को। बेटा, मैं परेशान करके माया मांग ली, नाश्तो ही तो मांग्यो है कि। आप चाय नाश्ता, चाय नाश्ता, वैसे ही भाभी को परेशान किया आपने। बेवजह नाम उनका ले रहे थे आप, आप हो परेशानी की जड़। और हाँ, आपको चाय चाहिए, बना लेना, लेकिन हाँ, दो ही चाय, तीसरी चाय नहीं बनाओगे, क्योंकि मैं दूध बाहर से लेके आती हूँ। और खाना आपको चाहिए ना, आप किचन से ले लिया करो। बात बात में बाई बाई मत किया करो यहाँ पे। ओ बाई। हाँ। बेटा, तने एक बात कहूँ मैं, सुण जे कान खोल रे। क्या? बेटा, तू पछे इयां का करे ही, दो बना दे, तीन बना दे, तू मन मेरा टापरा ही पड़ी रहबा दीवे। जना तो क्यों मम्मी तेरी सेवा करसूं, मेरे सागे चाल। अच्छा। अरे ठेल्यार, तू तो मेरी भी भूसू भी ज्यादा दुर्गति कर दी। अभी भूंडो मुंडो क्या दिखासूं मैं? अच्छा, तो आप रोब झाड़ रहे हो मेरे पे, अपनी बहू के पास ही चले जाओ। भाई। समझे आप? ओ भाई, बेटा, तेरे कन फोन है के? मेरे पास ही है। पास ही है। तो बेटा, ने जको थाली मम्मी ने मन फोन मिला दे। मिला दिया। मिला दिया। हेलो। हेलो। हाँ माँ। ए बेटा, कोई छोरा ने खिनाई है? कियां? ए बेटा, मने आवड़े कोनी जको ले जाजो। अत्ता ही दिन में धापगा माँ? नहीं बेटा, धापी कोनी, मने आवड़े कोनी। इयां? हाँ। आवड़े कोनी है? हाँ, मेरा ही गैस, एसी की राखी मेरे बेटा गैस भरे है। तो थोड़ा दिन तो रहता तो भाई लेर गई है लाण, कत्ती बेगार करी थे की इतना बेगा है। बेगार तो करी है। पण एक बार जको ओठी आस्यूं भाई। मन्ने के नहीं नो, मन्ने को रो। ना भाई, कोनी रू। क्यों? अब तो दरी कोनी रू, मन तो रात ने ही ले जा तू। इयां काई हो? ना बेटा, क्यों ही कोनी हो, तू ले जा मन के बाऊ। नहीं, मैं दुख बहुत पाऊँ, मन आवड़े कोनी दूसरी जगह। माँ, माँ बेजा बेगा धाप्या है। आवड़े कोनी बेटा मन। हाँ, मैं जाणो, माँ भी बाईसा को डोल जाणो, नकचढ़ी है किसी बा। आवड़े तो काई कोनी, मन बेरो है किसी कोनी आवड़े। पण मन ठा पड़गो, मैं मंगा लेस्यू थाने मैं जल्दी। हाँ बेटा, मने आज ही मंगा लो तो। आज ही मंगा लेस्यू, देखो थाने। हाँ, मंगा ले बेटा। हाँ, ठीक। हाँ। चल बेटा। बेटी कन देख लियो, कसीक राखे बेटियां। ये मेरा बेटा, तन मंथन की बात, तन मैं बैठ घरा खुली। हाँ। अठे तो कोनी को मेरा बेटा, तेरी तो ओट कोनी हुवे। माँ, आपकी सासू की बेगार कर दे ना बा ई बहुत हुवे, माँ की बेगार पड़ी कैसी छोरी बाने। बेटा कोनी हुवे। बार मैं कर दूँ का माली माँ की? कोनी हुवे बेटा, हाँ। तन मैं घरां ही कहसूं तन बात। देखो, ई पर बैठो थे एक बार। हाँ, ई पर ही बैठसूं बेटा, आगती की सागेड़ी। बैठो ई पर। अरे राम रे। माँ, मारे कत्तो काम हो जा, मैं कणा कणा थाने झालिया में रोला करती, कोई मैं मनूं रोला कोनी करती थाने कणा ही माँ। बेटा, मैं बी बात ने दोरो मानगी तो। हाँ, दोरो थे झूठो मान्यो, मैं थाने दोरो मानगी बेटा। थाने मैं छह बर भी दिखेगा, थाने रोला कर भी मैं थाने चाय तो पाई थी। पाती बेटा। हाँ। चाय तो पाती। हाँ। जे को मैं रोला कर भी पाती थाने चाय। पाती बेटा। अब तो बेटा ये तने बात बताऊं के। हाँ। मेरे तो यहाँ वो बछड़ो लूमे। हाँ। जियां मेरे तो बछड़ी सी लूम जाती। हाँ। अर बेटा कोई ने क्या बात लावन नहीं के दिन लिया की भी कोई बेटी हुई के। हाँ। मैं चालती जना गैला ऊं पोचो लगाती। ओरूं। ओजूं। देख ले माँ तू। अर मने या कहती, इधर नहीं बैठना, इधर नहीं सोना, इधर नहीं जाना, इधर नहीं खाना। तो बेटा, मैं तो ए जोड़िया हाथ, मैं तो या क्यो, चली जाऊं तो ढोल को ल्याऊं, दो चाय बना ली, तीन चाय बना दी, आपको मुझे चाय के डांट पिलाती बेटा। सारा ही दिन गए, मत जाया करो कठी, आपके घरां की ओट कोनी हुवे कदे ही माँ। बेटा, ये कोई कन मना बात चला कोनी करूँ मैं तो कोई कनी बात, पण है ने, आपके क्या करने जी, अब के तने नेम निमाणा धर्म ठिकाणा जो आपके घरां ही चोखो माँ, बाण बेटी कन कोनी मिया करे कदे कोई की। बेटियां कन तो जाणो ही नहीं चाहिए। सही बात है माँ, नहीं जाणो चाहिए। तो आपकी ही, हाँ। माँ बापां की बेटी कोनी हुवे। सही है। आपका सासू ससुरा की कर देसी ने। बा ई बहुत है। बा ई बहुत है। और बाकी खिसी करे जसी बा, बाकी चोखी है, निम जाए बस। निम जाए। तो चाहे खोटो और चाहे खारो हो। तो माँ हम तो सब बीत गई, जो अपना दर्शकां ने और बता दियो कि कठे रहणो चाहिए, कठे नहीं रहणो चाहिए, कुण की पाल बांधनी चाहिए, अन और बता दियो। बतास्यूं। हाँ। बेटे की पाल बांधनी चाहिए। हाँ। बेटा बुई ने बई तो खारा और बई मीठा। हाँ। पण बेटे की पालनी चाहिए आपका की। हाँ, हाँ। क्या ने कोई बेटियां कान तो लुभे भाई, बेटी मारी, बेटी आपके घर की। अरे बेटा माँ बाप का, बेटा वो आपके माँ बाप का। कोनी करे ना न्याल बेटी। कोनी करे। कोनी करे। दो ही शायद नी। दरी कोनी करे बेटी न्याल। न्याल तो करेला। तो दर्शकां ने ओई मैसेज देबो चाहवा हां के भाई, बेटा और भुई करेला। कस्यो ही हो बेटो, वो आपका बेटो, वो है ना, बे ही बहुत बढ़िया है, बेटी कोनी पार पड़े। कोनी पार पड़े। बी का एक थोड़ी सी काण क्या हुआ, जना बा सासरा में काम करे नी, बा बठे भी करे कोनी। बाहर पीर में रहने तो बा कुछ भी कोनी कर पावे, लेकिन बा सासरा के मां थोड़ो सो एक अलग ही माहौल रहे ने, जब बा रूलां ने थोड़ा थोड़ा फॉलो करती चाले ने, जब बा सासू की बेगार कर दे नी, बेगार हुई कोनी। कोई सी बेटी हुई कोनी मैं, कोई मेरा हिसाब हो तो कोई एक आधी बेटी ने लेगी है कि कोई की पार पड़ी कोनी आज तक। तो हुवे जटे चाहे भाई कोई हुवे, भले बेटो तो बेटो ही हुवे। ओई मैसेज देणो चाह के आपके ठीडे रहणो चाहिए। राम राम सा, आज की वीडियो में कसी लगी है, पूरी वीडियो देखवा के लिए थाने बहुत बहुत धन्यवाद। फिर मिलां अगली वीडियो में, जब तक के लिए राम राम सा। राम राम सा, फिर भी माने भाई उत्तर दो भाई, कहीं और।